अब भाई लोग गाना कैसन लागल रहुआ लोग के एकदम बवाल और दमदार ऑर्केस्ट्रा में बाजे वाला गाना बा जो कि बिहार में अब की जो बाजी नु भाई धमाल मचा दी गाना। अब बहुत ही तगड़ा गाना आयल बा त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे। तो वो लोग देखते बानी गाना के नाम बंगाल वाली कदे कंगाल। गाना के गईले बारे अनुपमा यादव, कान्हा सिंह और गोल्डी यादव मिलके एक साथ, और म्यूजिक दिले हन कान्हा सिंह ई गाना के। ठीक बा भाई लोग, अब बहुत ही बड़ा लेवल के गाना बाटे त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे। मुस्कान जायसवाल और अंकित के डांस बहुत जितना अच्छा लगा था भाई लोग, मजा आ गई सब देख के। नया नया उम्र के लड़का लोग और नया नया स्टार लोग अभी आगे बढ़ा था। तो वो लोग गाना के आनंद ली लो, कितना अच्छा गाना बाटे वो लोग सुनी। एक गाना के एकदम जोर ना बा भाई लोग, एकदम मजा आ गई। इधर ऑर्केस्ट्रा में बवाल मचा दी गाना। अपन लेखनी से सजैले हवन आर्यन महताब जी। हाँ, आर्यन महताब जी गाना में का शब्द डलले हवन भाई, एक एक शब्द चुन चुन के गाना के डलले हवन। और बहुत ही बड़ा लेवल के गाना बा। गाना सुनी लोग, बड़ा मजा होता जितना बार सुने हम लोग रहुआ गाना के। अंकित जैक और मुस्कान जायसवाल के जोड़ी भाई धमाल मचा दिले बा। भोजपुरी में नया ये लोग कलाकार उभरता लोग, बहुत अच्छा लगल वीडियो भाई। वो लोग के आशीर्वाद के जरूरत बा।